यहाँ दे। यहाँ कौन है दादा? अच्छा है। ये बड़ा हिम्मती आदमी है। नहीं, पोंडा हो गया। दारू वाली टूरी तोर प्यार वो। अरे यार, एमेर इतना मस्त बैठे के जगह है यार। अउ गद्दी के मजा मैं दूहूं बेटा। ये ले ले। दबा ना रे। यार, ये तो सब ला पता है कि दिवाली आवत हे त एक से एक फटाका फटही अउ ककरो मुंडी फटही। फेर तुमन ला ये मालूम नहीं है कि सबके एमा गा। अरे गाना बजही जब डीजे में, तब बक्सा फटही बोलत रहेंव यार। अपन दरी जोर से मुरके। यहाँ कौन है दादा? अच्छा है। फेर तोर तो कपड़ा फट गे भाई। हाँ त का हो गे? ई फटे कपड़ा में माल महना सट ले चिपकथे। यहाँ दे। फायदा है। बस तोरे सही डौका के इंतजार रहिस बाबू। वो टूरी काला चुभी, गाल तो जूठा कर दी। जोर से लगिस हे वहा दे। तोर मुंह में आगी लगे रे। स्वामी, कहाँ चल देस तैं? मैं तोला पाए बर रावण के उपास रहेंव। ले चल हटा। ले गा कैमरा वाला, मोरे बर क्लोजअप सॉन्ग लगा। 36 लाख के पोलका तोरे, 16 के हवे चुनरिया रे। लाख घेर लेला केस जब चेहरा पे आके, छुप जाला चांद। रायगढ़ के तैं रानी, मैं जिला मुंगेली के राजा रे। बहिया में कसी के सैया। हाय दैया। ओ तेरी बहन की लज्जो। अरे बाप रे, लगथे दिवाली में बम फोड़े से पहिली आमलेट बर मोर अंडा फूट गे। अपन दरी जोर से मुरके। अब मोला पता है कि का सोचत हो तुमन हा कि आके ठोक दिस ना। अरे नहीं, मैं खुदे से एक ठन चुंबक हूँ। त भाई का सीधा मशीन के स्टार्टर में पड़ही? ज्यादा जोर से थोड़ी लगिस हे जी। अरे मैडम जी, अगर तोर जैसे माल मन ह ठोकी, त बार बार ठोके बर तैयार हूँ। अरे अपन आप ला ठोके बर कहात हूँ वो। ओ, मतलब कोनो मेर चोट थोड़ी लगिस बोले हूँ जी। अरे पगली, मोला लगही? ये देख, कोनो मेर नहीं लगे हे। अच्छा बेटा। अरे तो नांगर के बात करत हूँ। नांगर? Sorry, it's very powerful. ए दादा, ये तो हमर मन ले खतरनाक हे। खतरनाक। ले त मिलबो कभू ख्यालों में। ओ सॉरी, रुक, सीधा सुहाग रात में। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तो। हरी हरी ना मोरे नहाना रे सुवना। अरे भाई जल्दी आ, यहाँ तगड़ा जुआ चलत हे। जुआ? काकर जुआ हरे रे? चुप बे, मतलब कार्ड चलत हे बे। ओ, ले चल ठीक हे, आवत हूँ। अरे यार, पैसा तो नहीं है खेले बर ताश, अउ कोनो तो होही लूटे बर आसपास। ए सांवरी सलोनी तोर झील से आँखी, चंदा लजा देवय वो वैसे तोर हाँसी। भाग रे कुकुर। तोके तो मैं देख लूं सीतापुर शहर में रे। पहली अरे रोगहा, मोर पैसा ल दे, नहीं तो मैं तोला शराब दे दूँ। बवाल हो जाही का रे, टूरी ला। ते फेर आ गेस भड़वा चोरहा। हाँ, काबर कि तैं मोला शराब दूहूँ बोलेस ना। शराब नहीं रे कुकुर, सराप दूहूँ। जा तैं नपुंसक बन जा। हट रे भकली कहीं के। जौहर हे रे। कैसे कैसे लोग रहते हैं यार। ए बादशाह मोर। ढकेलन बे। यहाँ दे। ए बादशाह। ए बादशाह। बे साले हरे बहरा गे। अबे वो बादशाह चल दिस त का होगे? असली बादशाह तो एती हे। मोला कथे का रे? अबे पहिली अपन आप ला तो संभाल। कहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? पैंट तो बोचक रे। कम से कम साया ल तो पहिन के आ जातेस बे। अबे जींस रहा या साया, सब हरे मोह माया। ए ले पूरा 10 पैसा। अबे ये सब नी चलय। काबर नी चलही? अरे एहा दौड़थे। मोर ददा हा ई पैसा में मोर कॉलेज के फीस भरथे। खानदानी। ले चल, तोर ऊपर तरस खावत हूँ। ए ले 150 रुपया। अब सब पैसा ल तो हार गेस भाई पूना, अब सीधा पतली गली से निकल। भाई, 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 एक बार अउ, बस, ओनली 4000। ओ सॉरी, मतलब 4000। चल ठीक हे, फेर लास्ट हे ना। चल दे अब पैसा ला। रुक, अभी घर जावत हंव अउ लावत हंव, ठीक हे? वाह, मैं कइसे मान लंव कि ते वापस आबे? अरे भाई, तोला मोर ऊपर एको कन यकीन नइ हे? एको कन नइ हे। यहाँ दे। अगर नइ हे त ए मोर दोस्त ला तोर तीर गिरवी रख ले। साले। क्यों, हिला डाला ना? अब मोला काबर फंसावत हस यार? अबे फंसावत नइ हंव भाई, बचावत हंव। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कोन साले मन ह चिल्लात हे रे? अबे भागो रे, पुलिस आवत हे। लगता है कि आज फिर मंडप जलाकर आया है। अब बने ना बादशाह। अभी कहाँ बने हस? अभी हमन देबो बोनस, त लपेटबे गमछा। मारबे मत। अरे दादा, मोला काबर खींचथस? गांजा दारू पी के, भांग ला खा के। रात कुन मैं मूत परेंव देसी मार के। अरे मूत परेंव नहीं भाई, सूत परे हरे यार। मोर गोल्लर प्रसाद। अबे हाँ, त मैं गाना के नहीं, खुद के बात करत हंव। हट तो साले, सही में मूत डरे रहिस हे। संगवारी हो, दिवाली में जतना खाबो दारू संग में चखना, ओतने ज्यादा लगातार खुलही दारू के ढकना। साले बचपन में लकवा का शिकार था, ऐसा लगता है रे। फेर भाई, आज तो खान हमन चखना में मखना। सारा तोर शरीर तोरे पास रख रे भाई। अबे त मैं अभी तक कोनो ला दे थोड़े हंव। कैसे कैसे लोग रहते हैं यार। हरी हरी नाम। पूना, आज से तोर मोर हरदम के लिए ब्रेकअप। अरे बेबी, ऐसे कैसे? मोर बहुत बड़े मजबूरी हे यार। अरे बहाना काबर मारथस, कोनो दूसर मिल गे त डायरेक्ट बोलना। डायरेक्ट। भाग कुत्ता नहीं तो। अरे यार, बहुत मुश्किल से बचे हस तैं ह। हाँ यार, ये सब दारू के सेती हरय। हमन ला समझना चाहिए कि आए दिवाली में अउ ज्यादा तबीयत खराब हो जातिस। त हमर परिवार वाले मन के ऊपर का बीततिस, हमर मन के सेती ओमन ला भोगते ल पड़तिस। हाँ भाई, ले चल, अबे दारू मारू ला छोड़, अब चल कार्ड खेले चलथन। अरे नहीं भाई, साले हमन ह जुआ में हजारों लाखों रुपया ला जब किस्मत रहिथे त जीत जथन अउ नहीं रहा त ठेंगा ल चाटथन। ओकर ले अच्छा उही पैसा ला कोनो गरीब के मदद करबो त बढ़िया रही। अरे हाँ यार भाई, ते सही कहाथस।